तन्ने दिखता कोनी? वो मन्ने अपना दिखे थे उधर। पैर फोड़ दिया। हाँ? ऊपर ले देख। देख, जब तन्ने नू बेरा है कि मैं आण लाग रहा, हैं? फिर? हाँ? शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? चुप। चुप हो जा। आवाज नहीं आणी चाहिए मन्ने, समझ गई ना? अरे। देख ले रे, हरा ले रे। मान जाओ ना, आप इतने क्यों प्यार आए बहू, क्यां का कलेश कर राख्या है? मम्मी, फेर पी के आ रहे हैं ये। अरे my mom. ए, चुप। कोन्या माने के, हैं? रोज की रोज यो मूत पी के आ जा, कद समझ में आओगी तेरे? ओ my darling. माँ सूं मैं तेरी, डार्लिंग कोनी। अरे, मैं मॉम बोल रहा हूँ ना। अच्छा। Love you mom. ये अंग्रेजी छाटेगा पिया बाद। You are my darling mom. रहण दे, हो रही है डार्लिंग। कई बार समझा लिया, छोड़ दे के तो इसने। बताऊं तने, हैं? मेरे सामने ये हरकत है तेरी। सुधर जा छोरे, देख लिए ना खो दूंगी धरती पे तै। अपने बेटे को थप्पड़ मारा। हाँ, मारा है और मारूं भी गी और बोल। इसको मार। इसने देख, के? मेरा पैर फोड़ दिया। तो जानबूझ के ना फोड़या होगा इसने। भुंडा कोनी लागता इसने तू? फोड़ दिया। ये पराई जाई ने दुखी करता रह तू, निकम्मे। या शिक्षा थोड़ी दे राखी तेरे ते मन्ने। मार माँ, मार। अरे माँ। मेरे को मारेगी तो कोई फर्क नहीं पड़ेगा। अच्छा। तू अगर कुछ भी गलत करेगी तो मैं तेरी खाल फाड़ दूंगा। मेरे ते बात कर तू, क्यों लोगां ने तमाशा दिखा, भीतर पड़ जा। अरे मॉम, तुम मुझे कुछ भी बोलो। अच्छा। I not interested your बात। मेरा समझ में कोनी यार, निरी तो बांस आण लाग रही मुंह तै। मेरे तै ना सोफिया में बात करया कर, पिया बाद नहीं। बिना बात बोल रहा हूँ, अब बांस नहीं आएगी। भीतर पड़ ले तो। ओ जा भीतर। अरे मॉम, you are my चल। चल। निकम्मे, तन्ने तो शर्म आवे नहीं। आगे से हट जा। और बड़ा कुंगर हो रहा है, हमने ठाणा पड़े सै यो। छोरी छारी का बेरा पाट दिया यार, बाबू कहाँ जाया कर। बाबू, लो चाय। जी, हाँ, चालिए। हाँ। भाई, मैं के जा सकूँ, तू जाके बेरा पाड़ आ। मैं काम पर जाऊँ बाबू, उड़े बेरा पाड़ूँ मैं। कमाना भी जरूरी है। कर लिया यार बेटा। फोन पर तो बात होए है, वो दारू पियो बटेऊ, कह थी मेरे तो रोवे थी। के करां भाई, देख्या तो ठीक था, मैं फौजी का कसर है कोनी बस। बेटा, बाप उसका इतना सीधा है बेचारा। तो बाप गैल्या ब्याह करना था, वो छोरे गैल्या करना था, बोला, बाप तो सीधा, बाप उल्टी बात का बेरा पाटा बेटा, किसी लिकड़ जा। अरे फिर हाँ, बता। एक बात बताओ, ब्याह कर राख्या है, इब इतने भी बस की बात कोनी अपनी, समझा सकां हां, बस यही है। समझा तो सकां, समझाण में आया के, छोरी दुखी है तो मदद तो करनी पड़ेगी। दुखी तो है, फिर इब नू बेरा है, जब वो रोज पीवे है और जिन बातां लेके लड़ाई हो है, वे बात करनी जरूरी है। पी के बोल रहा तो सुन ले चुपचाप 2 मिनट। सुन ले। नू के सुन जा बेटा, वो मार पिटाई भी करे सै। तो बाबू, बेबे बोलती होगी शामी, जद छोह में मार देता होगा। तन्ने के बेरा? बतला लिया यार, कुआ फोन पर उस गेल्या। ओहो, परसों तो बात हुई थी, इब के रोज बतलाए जाऊं, रोज तो अपने घर ने ना बतलांदी मैं। बेटा, एक काम करां तो, थोड़े दिन छोरी नै आड़े ले आवां, के बेरा दारू छोड़ी जा उसकी। बाबू, इब रह के तो गई थी 15 दिन, जिसका अक्कल लाग गया ना, उसका तो 2 दिन में लाग जाया करे। तेरे की जोर पड़े तो, वो घर कोनी उसका। हो गए। जोर की क्या बात थी? जिंदगी भर तो कोन बिठा के रख सकते ना, और रहना थोड़ा ही पड़ेगा। बेशक रहना हो, 10-5 दिन रह गया तो उसका दिमाग तो ठीक रहेगा। रोज उड़े पीटा जरूरी है? दे आओ तो फिर जाके नू करो, काम पे तो फिर चले जाइयो, काम तो होता रहेगा। दे आओ। प्रिया बेटा, छोह में क्यों आ रही सै? बाबू, मैं छोह में कोनी आ रही, राह की बात करनी हुई, बात हमने सुथरी कोन लाग रही। तो अड़े रह जाई 2-4 दिन, 5 दिन, तेरा दिक्कत है कोई? मैं नाटी कद, नू बताओ। कहण लाग रही, 15 दिन रह गई है। कोनी कि मैं, आप बताओ बाबू, उरा रहण का समाधान हो जाएगा ना? तो उरा राखण तै वो दारू छोड़ता, समझना तो बेबे नै पड़ेगा। के समझा? पीटे जा रोज। समझ उसका दिमाग में कीड़े कोन पड़ रहे, बिना बात पीटे वो। अच्छा। अरे बेटा, जिसकी बेटी दुखी है ना, उसने पूछ के देखो। तन्ने के बेरा? तो बाबू, म्हारी भी किमे लागती होगी, ठीक सै? अब मैं दारू कोनी पींदा ना, बेरा तै पाट जावां तन्ने। ठीक? भाई, ठीक सै, एक बार कुलदीप जा आ तू, अर लिया बेटा, छुट्टी कर ले एक दो दिन की। हैं? ठीक सै बाबू। और भाई, छोरी दुखी है, मन्ने बेरा है, लेकिन करूँ के मैं, जोर तो नहीं चालै किमे। हाँ भाई। बिंद की सो मोती बेटा। हेलो। बढ़िया भाई। बेटी, हाँ। कोई बात कोनी, समझ जाएगा विक्की, घणी दिल पर ना लिए। तन्ने बेरा है, पिया बाद इसने होश तो रहता कोनी, हाथ ठा दे तेरे ऊपर, हैं? तू भी शामी ना बोल्या कर उसके। माँ, गलती करे जब कहूँ हूँ। तन्ने बेरा है, पिए होड़ा आदमी किसा होवे है, उस टाइम बोले ना, चुप हो जा, सुन ले उसकी थोड़ी देर, ठीक? सोधी में भी कोनी रहता जब पी के, इतनी पीवे है। ए, मन्ने बेरा है, के करूं, समझाया तो भतेरा, समझता तो कोनी। बेरा नी, इसी कौन सी संगत में बैठा है यो छोरा, नाश कर राख्या खुद का भी और दूसरे का भी। के खुसर-फुसर हो रही थी? किमे ना, घर की बात करां थे, बैठ जाओ। के बात होगी? अपना लाल ने समझा लो, हम तो दुखी हो लिए कती। ठीक है, थम तो चले जाओ हो, पीछे तो म्हारी मरा जा है। इतना थोड़ी पिया करे कोई, हैं? कद पीण लाग गया दारू? ले बोल, थोड़ी थोड़ी पिया करता पहला, अर इब तो बहुत घणी पीवे सै। तो बेचारी इसका मारी जा है। मैं तो कदी फौज में दारू भी घर ने कोनी लेके आंदा, जो पी ले, दारू कित ती लेके आवा पीण खातर? बालक थोड़ी सै वो, समझदार हो रहा है, आपे लियावे अर पी ले है। तो आपने घणा लाड लड़ा राख्या, पीसे देंदे हो के आप उसते? मैं क्यों पैसे देऊं थी उसने? मन्ने बेरा है, यो उड़ावेगा नुए दारू में, मैं तो 1 रुपया भी ना देऊं उसने। तो कमाना तो मानना पता। छोरे, दिखते नहीं, तेरे बाबू आ रहा है। हाँ बाबू, ऐसी बात है। क्यों बाबू? दारू दूरू पीने लग गया बता, और बोड़िया ने पीटे है। मैं तो बाबू सही हूँ, मन्ने कित पी राखी देखियो। अच्छा। तेरे मुंह भी बेवड़ा वर्गी बदमाश लग रही है। बाबू, या बोल रहा है मेरे से भी घणी। क्या बोला है? क्यों पीटे तू बोड़िया ने? जबान लड़ावे है। इसका मतलब पीऊगा के, हैं? कित पी रहा हूँ माँ मैं? रहन दे, झूठ कम बोल, पागल कोन्या हम। इब सुधा बने सै। मन्ने बड़े बड़े गुंडे सुधारे हैं, ठीक सै ना? तो बाबू, मैं क्या का गुंडा हूँ? मन्ने क्या कर दिया? मेरे क्यों पीछे पड़ रहे हो तुम? अरे इतना बड़ा हो गया, बाप का के जबान भी लड़ावे है, शर्म नहीं आंदी? तो बाबू, इसमें जबान के लड़ा दी? मैंने नुए तो कही है, मैं गुंडा थोड़ी हूँ। तो क्यां तै शामी बोलने लग रहा है, हैं? बॉर्डर पर बहुत बड़े बड़े गुंडे सुधारे हमने, तेरी की तो औकात के सै? ना, इसने नू कोन दिखे ने, गाम में पी के हांडे जा, घर ना आवे यो, लोग देखे तमाशा, के इज्जत रह जा तेरे बाबू की, क्यां तै माटी मिलान लाग रहा है इनकी इज्जत, हैं? शर्म नहीं आंदी? बेशरम, सारी शर्म खो दी तन्ने। बात सुन ले कान खोल के, मन्ने आज तेरी शिकायत मिल गई ना, तो छोड़ूंगा नहीं, चमड़ी सारी उधेड़ दूंगा। और इब तो मैं जाऊँ छुट्टी काट के, और मेरे पास फोन आ गया फिर दोबारा। देख लिए फिर। देख लिए फिर। पूरे समझ जाइए, ठीक? इतना कड़वा कड़वा ना लखाओ बोड़िया कानी। ठीक सै बाबू। हाँ। ओ ले भीतर नहीं बे। ना, ना, कड़वा कड़वा ना देखा है। जा, तू तेरे बाबू के कपड़े के प्रेस कर दे। और कती ए ना समझे था, दुखी कर राखे थे। और थम भी फोन करके ना इसने कहते रहा करो, बीच में फोन ही ना करो, जाते कती भूल जाओ हो। तो बोड़िया ने भी कह दिया कर, बापू धोरै फोन कर दे, बापू धोरै फोन करूँ, लीडर का तेरा बापू धोरै करूँ फोन मैं। हाँ। बोड़िया दे दिया कर फोन कदे कदे। क्यों? बात करना है। विक्की धोरै फोन रहा, थम नहीं मिला सकते? बोड़िया करेगी जब थम उसकी बात सुनोगे। मन्ने विक्की धोरै फोन मिलाया था, ला पापा मैं तो बिल्कुल ठीक सूं। हाँ, यो तो कहवेगा ठीक सूं। और बालकां थोड़ा डरा के रखा कर, धमका के। मैंने तो बहुत राख लिए, इब यो मेरी काबू तै बाहर हो लिया। बालकां का डर बहुत हो है, एक बार कह दे पापा धोरै फोन करूं भाई। समझदार हो रहा है, किसे का डर ना मानता इब यो, ना आपका ना मेरा। इसने बेरा नहीं, मेरा पापा फौजी है, कंवरपाल, खाल तार लेगा। इतना इसका याद रहता ने, तो यो पीता है ना, ठीक। खैर छोड़ो इन बातां ने, तैयारी कर लो। अरे इब भी देख ले, बोड़िया कानी कड़वा कड़वा देखता गया है। मन्ने तो बेरा ही है, मन्ने के बताओ हो, सारी हाण मैं उरे नहीं रहूँ हूँ। अरे बोड़िया ने कदे मेरे धोरे फोन कोनी करया। अच्छा लागे है के नू, बार बार आपके धोरे फोन करेगी छोटी छोटी बातां खातर, ड्यूटी ना होगी फिर आप ते। अपनी छोटी बात लागे है, लड़का बिगड़्या जाण लग रहा है। लड़का बिगड़्या है तो आप भी तो कह सको हो, घूम फिर के बोड़िया के ऊपर आओ हो। मन्ने धमकाया खूब देख। हाँ, ठीक सै, देखूंगी समझेगा कि ना समझेगा। अरे इब तो मैं जाऊँ छुट्टी काट के, हाँ। और बाद में कोई सी शिकायत आगी फिर मैं देखूंगा, और मेरे धोरे फोन बताते रहियो। ठीक है, मैं कर दिया करूंगी फोन। चलो रोटी खा लो, टाइम होने लग रहा है। ठीक सै। बस, फोन ले लिया इसमें लाग जा सवेरे पहले अपना। तो और किमे काम तो कोनी भाई? छोरी के जाया कदे, संभाल्या कर उन्ने बेचारी ने। क्या हो गया? और बटेऊ पिट्टे तीसरे दिन दारू पी के उसने। उड़े संभाल्या, जाके हालचाल पूछ्या उन्ने बेचारी ने किमे। तो मैं के जाण तै नाटूं हूँ, भेजो तो एक बार। उड़े चला जाऊंगा मैं, फिर थम ए कहोगे फोन करके के रोला करण गया था उड़े। अरे रोला करना जरूरी है के? छोरी ब्याह राखी उड़े, घर थोड़ी बिगाड़ना उसका। तो यही तो कहूँ हूँ, सुधारण जाणू मैं उन्ने। सुधारण जाणा, सुधारण की टाल कर दे। ठीक सै, सुधरा तो सुधरेगा वो, अपना सुधार ना सुधरा, घर बिगड़ जा छोरी का। इब तो खाली तम मिल लिया बस, अरे जान की कत लिए ही अपने। लातां है भूत, बातां तो मानने आ रहे के भाई साहब। अरे मानना तो कोनी भाई, मन्ने बेरा है, लेकिन इब घर उजाड़ देंगे उसका। किमे कोनी हो, ठीक हो जाए 2 दिन में। जिसा ठीक करने उसका बाबू कर लिया। ठीक, फौजी हो, उसका काबू कोनी आ रहा। तम मेरी मान भाई, वो मिला राजी खुशी, अर आण की कत लिए ही है। ये बात है ना भाई, तो मैं तो कोन जाऊँ उड़े, जाया होता यार भाभी। चलो भाई, दिखे है ढंग तेरे मने, जाना ही पड़ेगा, तू जागा तू उड़े, उन्ने कबुद हो जाएगी खामखा की। ब्याही तोड़ के आऊँ मैं उसकी, जाऊँ तो। मुझे पीने का रोग नहीं, पीता हूँ गम भुलाने। हे भगवान। ये यो फिर पी के आ गया। बिताने को। फिर पी के आ गए ना। अबे। चलो। बाबू के कह गया था सब। मेरे गैल जबान नहीं लड़ानी, ठीक है? तो नहीं लड़ानी, ओके? मत पियो इसने। बोतल छेड़ी तूने। जान तो मार दिया निकम्मे। रोज के रोज यो ही काम सै। अरे बाबू कितना समझा गया था, कोनी समझ में आई के? बाबू गया ना, बात खत्म। हाँ। ओके? बाबू गया तो अपने वे काम चालू कर दे, छोड़ इसने। ए माँ। छोड़ दे इसने, छोड़ दे। माँ, छोड़ दे, ना मानेंगे। मारी के चलने सैं इसके आगे। हो जा कूं करियो। मुझे भी कोनी। खड़ा हो ले। देख, किस तरह तमाशा दिखने लग रहे हैं। उस दिन बाबू आके मेरी शिकायत करो थी। मन्ने कुछ कोनी कही बाबू ते। ना के पीछो। मन्ने कुछ कोनी कही। हाँ? कोनी माने, जूती दे, जूती दे मन्ने। निकम्मे। के करेगा? पीछो। कान खोल के सुन ले। माँ, मेरी लुगाई है यार। फिर? मैं इससे किस तरह बात करूं? अच्छा। तेरे कोई दिक्कत नहीं होनी चाहिए, ठीक सै? ना, या अपने घर चली गई तो के करेगा? मसां तो ब्याह होया था। भेजिए एक बार। भेजिए एक बार। भेजने नहीं करना। वो तो शुक्र मान, इसने अपने घर ना बताई ही बताई। तो भेज। आवाज नहीं आनी चाहिए मन्ने, ठीक है ना? लग रहा है। भाई, बाप। कन्या। राम राम जी। ठीक सो? ये बताऊं, मैं तो बेटा, ठीक सो गे? हाँ, ठीक ठाक। दिन में तो ठीक है, या क्या तरह हुआ है? ए, पागल हो रही है। ये मेरा कूड़ मर गया इसके। तान्या? हम बोल्या कर, दिखण लाग रहा है, क्या हाल हो रहा तेरा? बेटी, देख, मैं तो हाथ जोड़ के कहूँ, ले जाओ तुम अपनी छोरी ने, मैं कोन देख सकती इसका यो हाल। तेरा दिमाग खराब है के माँ? तेरा हो रहा है, बोलण जोगा कोनी, तू चुप हो जा। ले जाओ छोरी ने। संभालो ना, खड़े न्यू। संभालन के चक्कर आओ इन्हें, दारू पी रहा है दिन में, दिखदा कोन तने? दिखे तो सै, फेर भी ठाओ तो सही। खड़े हो। देख। ननदोई, जमा शर्म डूब रही है के? हाथ छोड़ मेरा। ए, रहण दे ना, जब नू कह हाथ ए ना लगावे तो जरूरी सै, चिपटे सै इसके। चाल तू भीतर ने, ना के हो रहा है? हो गया किते? इब्बे ऊपर की होई है? रो क्यां तै थी बेबे तू? भाई, वो पी के भी आ रहा था और उसने मारपीट भी बहुत ज्यादा करी थी। तो दूर रहा कर ना, तू बातें ना करया कर, जब तन्नै बेरा रोज पी के आवे। मैं तो वड़ै बैठ के बर्तन धोऊं थी। तेरी भी जिंदगी खराब ही कर दी बाबू। कहूं था कोई ढंग का छोरा देख लिए, बोला फौजी का छोरा है, बढ़िया पिलसन आवैगी पाछै, इब नौकरी करे, तनख्वाह बढ़िया, किल्ले हैं किमे माल बाटा हो। डेली का यो हाल है, कदे कदा पीवे है। पीण पीण का कोना भाई, डेली मारे बिना बात के। तेरा सासू ससुरा किमे कोनी कहंदे के? भाई, मेरे आगे तो मेरी ओड़ बोले हैं और मन्ने नू लागे इनकी मिलीभगत सै। अच्छा, चाला पाड़ दिया। एक आध दिन की तो आदमी भुगत ले, रोज का खसमाना हो गया तो। तू चाल मेरे गेल्या घरां, रह ले किमे 10-5 दिन, किमे तो तन्ने आराम मिलेगा। चाल तो पड़ूं भाई, पर यो वड़ै आके भी तमाशे करेगा, थमने बेरा नहीं इसका। उड़ै तो तमाशे करे 16 साल लगे, आण तो दिए उड़ै। मैं तो, ठीक सै, रिश्तेदार ठीक कोनी आड़ै खामखा। तू टेंशन ना ले, अपना सामान पैक कर ले, ठीक? और चल म्हारे गेले। ठीक सै। हाँ, मैं कह दूँ तेरी सासू तै। मौसी, थमने जो बात बताई है, उन तै तो इसा किमे ना लागता। अर या तो फोन कर करके खूब रोवे है, बेरा ना कितनी की दुखी है। किमे कमी है ना, वा मन्ने इब्बे बता द्यो। कमी के हो थी? मेरा छोरा तो पिया ही ना करता कती भी। ये सारी इसी तिसी है ना, हाँ। इसकी हो रही है। मन्ने जिंदगी में कदे दारू का हाथ कोनी, मैं दारू की बोतल के भी हाथ कोनी लगाया करता। अच्छा ननदोई जी, मतलब या ल्या के दे थमने दारू ठेके पर? ल्या के कोन दे, या छाती भर ले मेरी, आंदे श्लोक सुणूं मैं इसके। दुखी होया होड़ा बेचारा, के करेगा, पीवेगा। या बात तो मौसी मैं समझाऊं थी इन्ने घर ने कि कोई बात ना, माणस पी भी लिया करे, फेर दारू पीड़ा के स्यामी क्यों बोले? चुप रह जा 5 मिनट लुगाई। या तो इस बहम में जी रही है, इसका भाई बेरा नी के कर देगा मेरा। इसने नू नी बेरा, गलती गलती होवे, चाहे वा किसे की भी हो। मन्ने एक बात बताओ आप, कुलदीप घर ना होवे तो आप रोटी राटी बना के दे हो, कोन देते? और जद की जद सेक के द्यूं गरमा गरम। मैं तो भोंक के जाऊं कुत्ता की ढाल, मेरी माँ रोटी बना दे तो ठीक सै, नहीं इसने इसी तिसी नहीं करी मेरी। पर जा ते ना पूछे, बता, के फायदा इसी लुगाई का? हाँ, बाबू था ना, बाबू की तो फटाफट बना के थाली लगा के इस तरह खवा दिया करती, जणा मैं उसका खसम कोनी, मेरा बाबू खसम सै। ठीक सै, नू तो बोलो ना, सुथरा ना लागता, नू देखो माँ भी बैठी है। पर मौसी, जै इसी ये बात है, तो थम फिर कहते क्यों ना घर ने, नू बताओ, कहो मेरे सुसरा ती। ए, के कहूँ मैं, इसके मारी चुप हो जाऊँ, देखूँ मैं इसका कानी, मैं खाली किसे तरह इसका बस जा। अरे मौसी, एक बात बताऊँ, दारू ये पीवे है, छड़दम ये तारे है घर में, समझे? तो बेशक तो या कितनी ए गलती करो, इसकी सारी गलती छुप जाएंगी। लुगाई का काम हो सिर्फ चुप रहना। अगर लुगाई की जीभ चालण लग गई ना, इसका मतलब घर का नाश है। और बोली जा है, यो बेचारा कहता रहेगा, "चुप हो जा, चुप हो जा," ना, या चुप होकर देवे ही कोनी। एक दिन तो हाथ भी ठा दिया था इन्ने मेरे ऊपर, मन्ने तो या छोड़ दी उस दिन ही, जान तै मारता मैं इसने। अच्छा। और जितना हम बर्दाश्त कर रहे हैं ना, उतना कोई ना करेगा। मेरी जगह और कोई और ने, इब लग थारे घर ने बैठी पावै या। बता, या कोई बात होई मौसी? न्यू तो लड़ाई म्हारे बीच में भी हो है, इब मेरे सासू कोनी, कोई शिक्षा देणिया कोनी, तो घणी ए गलती हो जाए, फिर इसका मतलब यो थोड़ी है मैं उनके स्यामी बोलूंगी। गलती एक बार हो ना, वा गलती हो है, अगर वा बार बार हो ना, तो वो गलता हो जाए फिर। तो ये भाण भाई बैठे बतलाण लाग रहे हैं, हाँ, तो के बेरा के फैसले लेवेंगे। और जब तो थम भी नू कह रहे थे उड़ै, अक ले जाओ अपनी भाण ने, यो के चक्कर है? इसका भाई का आगे बोलनी पड़ी मन्ने ये बात, हैं? मैं नाश की जड़ तो मेरी माँ है, इसने कोनी खींच के कदे वा। ए, के खींच के ल्यूं, नू बता। मेरे मारे जागी, उसने किमे कहा कोनी, तो वा नू सिर पे बैठेगी और क्या होगा? वो पहले ही चिल्लाण लाग जा, लोग तमाशा देखे हैं, नू कह देंगे, "छोरा ने तो रोके कोनी या, ये बहू ने।" जद हाँ। मैं मेरे भाई गैल जाऊँ। कित जागी? घर आ जाऊँ। कदे ना जा, घर आ जाऊँ सूं, सुन ल्यो। पर भाई कहवै नू 4-5 दिन रुक आ। तान्या, तेरा भाई तो कह है, पर तेरा खसम भी किमे कहता होगा। पहले इनकी बात मानेगी कि अपने भाई की मानेगी? तो देख ले, उरे कोए कोन्या पीछे तै, कौन रोटी बनावेगा, हैं? ठीक सै, जाण दे इसने, जा। ठीक सै भाई। कोई ना मौसी, ले जावां हम, और थम भी थोड़ा समझाइयो। दारू पीणी ठीक बात कोनी, इब्बे इन्ने देख्या ही के है, नू बताओ। ए, मैं तो बतेरा समझाऊं सूं, फिर के करूं? खैर, जब उसने हाँ कर दी तो चली जाएगी, मेरा के। ठीक सै मौसी, जाके बात करूंगी, दिखा। कर लिए। कहो तो सही हो थम, इब भी देख्या ना, भाई की वा बात ऊपर राखणी है, हाँ। चाहे सासू अर खसम किमे कहे जाओ। कोई फर्क कोनी पड़े। देख लिए तू, काम कै तो हाथ ही कोनी लगावैगी, मन्नै बेरा सै ना इसका। कोई बात ना, चलो। आगे भाई। आगे बाबू। के बोला वो बटेऊ? के बोल रहा था? गए जब भी मारण लाग रहा था, दारू पी रहा था। ओहो, अच्छा। साइड में खड़ी थी या ना बाबू, देखी थमने आंख्यां, मारण लाग रहा था। अच्छा, तो बूझी मन्नै पाछै, ठीक सै, रोण लाग रही थी या, बकवास करै। बूझण की तो रहण दो बस, कोई किम्मे कह, कोई किम्मे कह। बेटा, किसी बात करै है? बाबू, मैं बस नू कहणा चाहूँ कि दोनों हाथां ताली बाज्या करै, किसे एक की गलती कोनी होया करै। मैं भी ब्याह राखी हूँ, सासरे में मैं भी रहूँ हूँ, मन्नै बेरा। ओहो, जो दारू ना पींदे वे माणस इतने भी सीधे कोनी होया करै। सौ ढाल की ऊंच नीच हो पर संभालनी पड़ै है। तै दुखी कोनी, तन्नै बात आवै है। दुखी कोनी। बेरा कोनी इसनै घणी ना, मैं तो सोने के महल में रहूं हूँ, नौकर लाग रहे आगे पाछे, दुखी कोनी। घणी बेरा होण तन्नै उनकी। अरे, कै दिन की कह के ल्याया है? कै दिन की कोनी, मैं तो 4-5 दिन की कही है, लेकिन बाबू, आगले तो भेजे ही ना थे। बेटा, तो भेजां हम भी कोनी आए। इब ना भेजां बेटा। जब ती अगले आवेंगे नी ना, माफी नहीं मांगेंगे, गुरली गुरली आवेंगे, जब भेजां, ना कोनी भेजां। अर हम भी कर द्यां फोन, आगे आगे बोलण लाग री, तन्नै दिखै है, बाबू बैठा आगे आगे बोलण लाग री। किसनै कर देगा फोन? तेरे घरां कर द्यां, ले जाओ इन्हें। अच्छा, कर दे फोन फिर। कर दे फोन तू फिर। यार, फालतू बात क्यों करण लाग रहा? वो तो उल्टा बोलण लाग रहा। डट जा, पंचायती ना बणाए। एक सुलझा ना सौदा, दूसरा उलझा दे तू और। ना, कर दे ना फोन, बहुते बोलण लाग रहा। पर इब तो रास्ता दिख गया ना, बाहण तो ल्याके घर नै बैठा ली, अर मन्नै घर तै ताड़ द्यो, काम करण आली आए गई। तू चुप रह रे, फालतू ना बोल। फिर वो कितना बोलण लाग रहा, दिखता कोनी? काम करणा तो ल्या रखी कर तू। ओ भाई, घर नै कलह ना करो। और किमे काम कोनी तेरा आड़ै? अरे मैं जीऊं ही बे। मन्नै तो किमे काम लागता कोनी। छोरी की दो रोटी भारी हो जाएंगी के? किसनै भारी हो गया बाबू? बाबू, दो रोटी किसे नै भारी कोनी, पर दो रोटी भी ठिकाणा सिर की होणी चाहिए। तन्नै सारा ज्ञान हो गया के आज? सब किमे तू हमनै समझावैगी। मानूं, बड़े बुड्ढे आला ज्ञान कोनी, पर इतनी बाळक भी कोनी रह रही, घर बसा राख्या अपणा सुथरी ढाळ। बिना ज्ञान के ना बसता घर। बेटा, तू चिंता ना करै, जा, चाय पाणी बणा दे बढ़िया। बणाऊं सूं बाबू, ल्या। इसनै के जोर आया बता? बेरा कोनी, उसकी माँ तो बतलावै थी, मौसी तो के बतलाई भगवान जाणै, सुर ए बदल गए इसके तो। अरे उसकी माँ की चाल है तो क्यां नै ये बकवास होवै है इतनी? हे भगवान, जद्दे तो अपणा कोनी बसाया, ये चलत्तर उड़ै तो चलणा कोनी। खड़ी हो ले महाराणी, टेम देख ले, 4 बजे उठी थी तड़के नै, सारे घर का काम कर आई, अर 6 बज रहे हैं, इब लग उठ्या कोनी गया तेरे पै। भाभी, मैं रात नै ना बाहर ही सोई थी। के बात, जागरण में जा रही थी कितै? अक तू करै थी? ना। फिर बाहर क्यां नै सोई बेबे? मन्नै टेंशन में नींद कोनी आई सारी रात। के बात, कर्जा हो गया के किसे चीज का? फिर टेंशन किस नाम की? दाऊ अपणे बाप के घर में बैठी, पोई पाई खावै, ना कमाण की चिंता, ना ल्याण की चिंता। किस बात की चिंता बेबे? भाभी, अपणे घर की तो चिंता होवै है। अच्छा, जद घर अपणा ए था तो घर छूट किस तरह गया फिर? हैं? हालात हैं मेरे इसे भाभी, कह ले कोई ना। एक बात बताऊं बेबे, भाभी सूं तेरी, समझ गई? बड्डी हूँ तेरे तै, समझदार हूँ। और 2 साल फालतू हो गए तेरे तै घर बसाए। हालात अपणे आप कोनी आवैं, इंसान खुद ल्यावै सै जाणबूझ के, और तन्नै तो खुद ल्या राखे हैं। भाभी, के बोलण लाग रही है? फारसी में तो किमे बोली कोनी, जो तेरे समझ में ना आया, सारी समझै है तू। के बोलण लाग रही है? मेरी बात सुण, उरै नू गुदड़े में बैठे पार कोनी पड़ेगी। पीहर है इसका मतलब यो कोनी तू किमे नहीं करेगी। भाभी आ रही है इब उरै तेरी, माँ की बात अलग है, माँ के राज की बात अलग है। अर इब उरै काम करना पड़ेगा। आई बात समझ में? रोज रोज तन्नै गुदड़े में चा कोनी पकड़ाऊं। टेस वे ना बाण लाग जाइए इब उरै, माता हाथ जोड़ूं मैं। सुण का सुण, सवेरे सांझ घर में रोण लाग जाएगी। थोड़ी बहुत शर्म कर ले, भाई के घरां में आके कौन बैठा करै? हैं, इतना महंगाई का टेम, अर इसा के तेरा भाई लखपति सै, सरकारी नौकरी लाग रहा है जो तन्नै भी ओट लेगा, अर काल नै यो बाळक हो जाएगा, किस किस का करांगे हम, नू बता, जापा भी बाप के घर में करेगी। भाभी, मैं के आड़ै राजी रजा में बैठी सूं आके? छोरी का तो के तो पीहर होया करै, के सासरा। छोरी का तो पीहर होया करै, पर बहू का सासरा होया करै। ब्याह दी थ्या दी, बहू भी है किसे घर की तू। बेरा है कि नहीं, भूल गई? भाभी, मेरा भाई पीता कोन्या ना, ई मारे तन्नै घणी बात आवै सै। अच्छा, बस एक तेरा भाई ए तो कोनी पीता, और तो सारा देश पीवै है, तो सबकी बहू नू ए छोड़ छोड़ जा रही है के, वा बता दे। मेरा भाई कोनी पीता, मेरा भाई कोनी पीता, सबके मुंह पे एक ए बात सै या, और कोई बात ए कोनी। भाभी, जिस पे बीते है ना, उसने बेरा है। अच्छा, के बीत गई बेबे इसी? हमने ब्याही ना सूकड़ी सी थी तू, खा खा के तो तू इसी मलंग सी हो रही है, फिर दुख क्या बात का है, या बता दे। बोलिए ना इब, जबान तो सै कोनी, जबान पेट में पड़ गई होगी। आंख्यां देखी भी तो ठुकरावे है भाभी। अच्छा, मन्ने या तो देखी थी कि उसने दारू पी राखी थी, फिर मन्ने या भी देखी थी, अक तू भी स्यामी बोलण लाग रही थी। जब वो दारू पी के घर नै आवे तो चुपचाप एक कोण में बैठी रहा कर, जरूरी सै उसके आगे शेरनी बननी? तो भाभी, मैं वाड़े बर्तन धोऊं थी, उसने खुद मारे थे मेरे आके, मन्ने थोड़ी ना उससे कुछ कही थी। हाँ, बर्तन धो थी तू। घर का काम कर ले खड़ी होके। सबेरे पहले उरे प्रवचन सुणन बैठ गई। खड़ी हो ले, इस कम्बल ने छोड़ेगी ना जद उठ्या जागा, नू कोनी उठ्या जा। चा बना ल्या दे पहले तो एक। और राजू बेटा, ड्यूटी ठीक चल रही है? ठीक ठाक चल रही है। चलो, बहुत बढ़िया भाई, अच्छी बात है। वो चौधरी साहब का फोन आ गया। हेलो। हाँ, चौधरी साहब, राम राम। राम राम, राम राम जी। ठीक हो? चौधरी साहब, ठीक ठाक सो? हम तो ठीक हाँ, थारी सुनाओ। और घर परिवार सब ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है। आज किस ढाल फोन कर लिया आपने? बस छुट्टी आया था, मैं कहा ले चौधरी साहब धोरै फोन मिला ल्यां, बालक देखे कोनी मन्ने उरे। अच्छा जी। हाँ, ये बालकां ने कद भेजोगे? बालकां ने भेजांगे। हाँ। बालक भेजण वाला काम कर राख्या के तमने? नू किस तरह बोलो चौधरी साहब, के बात? ठीक बोलूँ हूँ। वो तो मौके पे कुलदीप चला गया, उसने मार पिटाई करण लाग रहे थे, लिया आया म्हारे घर ने, हम ना भेजां बालक ने म्हारे ने। अच्छा, ऐसी बात तो कोई सै कोनी, मेरे तो बताई कोनी। क्यों कोनी बताई? तेरे बालकां ने बूझ। आई बोलदे कोनी। हाँ चौधरी साहब, मेरे आगे तो कोई जिक्रा कोनी होया। जिक्रा ना होया तो अपनी घरआली ते पूछो, थारे लड़के ते पूछो। अच्छा, मैं आऊँ लेण खातर, अर छोरे ने लेके आऊंगा, अर उरे बैठ के बात करांगे, फोन में इसी बात ना होंदी। म्हारे धोरै सोच समझ के आइयो, सारे कुणबे ने लेके, जब बेरा पाटेगा तेरे छोरे ने, तेरी बहू ने के गुल खिला रखे हैं। हाँ, ठीक है चौधरी साहब, लेके आऊंगा मैं छोरे ने भी, और सारे इकट्ठे आवां। छोरी मेरे दुखी कर राखी थी, और दारू पीवे है, रोज पीटे है। ना के पार पड़ण वाली भाई, ये कितने दिन हो लिए, आज फोन आई चौधरी का। चौधरी आगे तो बात लुको राखी होगी ना, चापलूस बन रहे होंगे माँ बेटा दोनों। दारू इतनी पीवे है, उन्होंने होश ए कोन रहे क्या का? ये बात आने दे, फिर करांगे बातचीत। देख, वो तानिया के ससुरा फोन आया था। अच्छा, के कहता? नू बोला, माँ वहाँ घर में, मैं तेरे छोरे ने तेरी बहू ने गेली ले आइए। या बात तो बड़ी कह दी, नू कोनी कह दी सोच समझ के आइयो। तो ये तो कह दिया यार, और धमकी दे दूँ? दे दे। गलत बात नहीं, रहण दे बेटा, बेटी दे रखी आप ही ने। राम राम जी। और पाल जी, आ जाओ, बैठो। अरे कुलदीप, कुर्सी लाइए। बेरा पाट गया भाई तो तमने? हाँ, बेरा पाट गया अभी तो। तेरे आगे नू कह रहा कि राजी खुशी जा रही है? हाँ, नू कह रहा राजी खुशी जा रही है। कितनी झूठ बोल रहे हैं माँ बेटे? धमकाया मैंने इसको भी यार, इनको भी धमकाया। कम से कम शर्म आनी चाहिए। के धमकाया मौसा, घर का है कोन बेरा तने के? तेरे घर में के चाल रहा है, तने बेरा है नहीं? मैंने कही थी, मैं कहा अपनी बेटी समझ के रखो, ऐसे बेटियां को तंग ना करो। और इसका मैं पहले ही समझा गया था। समझा तो कोनी, समझा के थे आप तो। रोज छोरी ने पीटा है, तर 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 दारू पी की। इब मैं पेंशन ला गया, इब आपने कोई टेंशन की बात कोनी। के बात है भाई? मैं समझा गया तेरे ते। शर्म तो कोनी देखिए, शर्मा ले किमे। तो ना बोला दीपक है। दीपक। तू चुप रह रे, हम खड़े जब। बाबू जो बात थी मैंने बता दी थी, वो बोले भी तो बहुत ज्यादा चपर चपर। गलती तो म्हारी होगी, सब किमे बेरा, फिर भी। ननदोई जी, या बात मैं कई बार समझा ली इनने, पर इनका समझ में ना आती। ये बाबू बेटे तो एक दूसरे ते चढ़ मां, और यो सब ते बड़ा गुंडा बन गया है। तो मैं तो हूँ गुंडा। तो हूँ गुंडा। तू चुप रह, तेरे तक के परे हो ले। बोलना ना हो, ना बोले अगर, जरूरी है बोलना बीच में? बोलने आ रही माई की। ये भी झूठ बोल रहा है, देख लो आप वाला बेटा। थोड़ी बहुत तो शर्म होनी चाहिए। बेटा, के के सुननी पड़ रही है मन्ने, ये बात देख ले। क्यों शर्मिंदा करे मन्ने तै? बाबू, तम भी मेरी मेरी गलती देखण लाग रहे हो। एक बार उससे पूछ लो, उसने भी गलती कर रखी होगी। के गलती कर रखी? दारू पियो हुआ? नो बता दे, दारू पियो हुआ के तेरे बराबर में बैठ की? तो जी, एक हाथ तै ताली ना बाज्या करे, उसमें भी कमी सै। ये म्हारी बेटी में सारी कमी काढ़ोगे? मौसी, तो मेरा छोरा में भी कमी। मौसी, एक बात था। हाँ। अपनी आत्मा पै हाथ धर के बता दे, तेरे भी औलाद सै, के कमी है मेरी बेबे में? आत्मा पै हाथ धर के बता दे, झूठ ना बोलिए, भगवान देखा है। कमी बता दे। मौसी, हाँ। उस दिन मेरे आगे भी गावे थी सौ ढाल की। एक तो बता, इनने भी बेरा पटै, किसी भली है इनकी बाण। सारी दिन रात सेवा करे, मार पिटाई खावे, हैं? एक बार मौसी की तो सुन ल्यो। अरे घर तै बाहर गेर के आओगे है? मौसी की मैं हो तो सुन ल्यां, बोलदी कोनी मौसी। मौसी बोलदी कोनी, उस दिन मेरे तो तू कान भरे थी इतने। हाँ, तू तो देवी है ना, सारे आगे तेरे आगे दुख बुख आपके गावे हैं। कमी तो किमे कोनी थारी छोरी में। तो मौसी, तू उस दिन कहण लाग रही थी, श्यामी बोले है, ना रोटी पो के देंदी, ना घर का काम करदी, और हाथ भी ठाया बताओ बटेऊ पे। हाँ, तू देखे ही हाथ ठाया है। तो बाबू, मन्ने तो या भी पिटता ना देखी, फिर क्यूकर मान ल्यूं? तेरे पे कई बार हाथ ठा दी इसने, तो कई हाथ की मैं बोली ऊंची आवाज में भी। चौधरी साहब, फैसला ढंग तै करके जाइए आज, ना हम लड़की ने भेजां कोनी। किम्मे कहने की जरूरत कोनी बाबू, ठीक सै, दो हरफी बात सै, जब बढ़िया ढाल राखे छोरी ने, और दारू नहीं पीवे तो ले जाओ, और दारू पीवे तो एक तलाक तक कोनी भेजां, बात खत्म, अपने घरां बिठा लें इससे बढ़िया। मौसी, तू पहला मेरे तै नू बता, अक मेरे तै जो बात बताओ थी, वे सारी झूठ है? झूठ है बेटी। आए मौसी, तन्ने मैं भी बुरी बना दी अपने घरक्यां की नजर में। मैं तन्ने बेरा उरा आके के के बात करण लाग गई थी। बेटी, कोई बात कोनी, गलती होगी, माफ कर दे। मैं अपनी बहू ने लेके जाना चाहूंगी। ढंग तै रखे तो बेटा ठीक सै, और दारू पी के वो फंड खड़ा हुआ ने, तो हम नहीं भेजांगे कती एक तलाक ते। ये गूंगा बनाना खड़ा हो। बता दे। फैसला आपने लेना जी, बड्डे आप हो, इसके तो के बूझो हो। आप रखो अपना घर ने काबू में। देखो जी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मैं अपनी जवाबदारी ले जाऊँ, कोई बात कोनी, अच्छी तरह रखा, क्यों भी? बाबू, हाथ क्यों जोड़ो हो? बटेऊ जी। भाई, गलती कर रखी है आपने, शर्म आवे है। इतनी शर्मिंदगी महसूस हो रही है ना, तो आगे तो दारू ना पियो। देख लो थारे बाप ने किस तरह हाथ जोड़ने पड़ रहे हैं सिर्फ थारी वजह ते। अरे बेटा, बड़े बड़े घर लुट गए दारू में, कुछ तो अकल ले ले। बुरे कोन लागते थाम हमने, बेटी दे राखी हमने अपनी। ये तो भले माणस हैं, नहीं पुलिस कोर्ट कचेड़ी होंदी तब क्या करते? हमने म्हारी इज्जत ते प्यारी थारी इज्जत सै। ठीक है बाबू, आगे तो गलती का मौका कोनी मिला आपने। या उम्मीद है बेटा तेरे ते, आगे तो मौका ऐसा दिए ना। और चीज खाण पीण की भगवान ने थोड़ी बना रखी है के? दूध पी, घी खा। कपड़े पैक कर ले। बेटा, तेरा बाबू इतना भला आदमी है, कम से कम इसकी इज्जत का तो ख्याल रख ले। ठीक है बाबू। कुर्सी दे रे, और चाय बनवा भाई। बैठ जा। मौसी, भीतर आ जाओ। आप टेंशन ना करो, मेरी जवाबदारी। ठीक सै जी, हम भी नू ही चाहवां हाँ। इब आप रिटायरमेंट भी आ लिए, अपना घर ने संभालो। देश की सेवा भतेरी कर ली आपने, इब अपना घर ने संभालो। बाबू, आगे ते कदे भी तमने जिंदगी में ना उलाहना आ जा, तो थारी जुत्ती मेरा सिर। बेटा, या उम्मीद सै, हमने कोई बुरा कोन लगता। और जो भी गलती मेरे पे हुई है, उनकी मैं माफी मांगू आप ते। अरे, माफी मांगण की के बात है बेटा इसमें? लेकिन हम नू कहवां, सुख ते बसो, बेटी का दुख बहुत बड़ा हो है, वह समझे तो।